दार भात चुर गे। ले शुरू होगे मया के कहानी के 50 दिन पूर गे। का पावर हे आँखी मा गोरी के रे, बिना छुए करंट मार। का पावर हे आँखी मा गोरी के रे, बिना छुए करंट मारे। करंट मारे, करंट मारे, करंट मारे, 100% मारे। का पावर हे? संगवारी हो, स्वागत हे आप मन के यो रुद्रा व्लॉग में। व्लॉग में। तो संगवारी हो, व्लॉग। व्लॉग। व्लॉगर्स। व्लॉगर्स। यो रुद्रा व्लॉग्स। संगवारी हो, हेलो गाइस, my संगवारी हो, आज हमन हाबन कार मा। हमेशा रथन अमलेश भैया सन, है ना सर? अउ अमलेश भैया आज बहुत ज्यादा खुश हे, महूँ बहुत ज्यादा खुश हूँ। अउ दद्दू भाई अभी गाड़ी चलाथे तो ओकर खुशी मोला नहीं दिख सकत हे। बात तो सही है। दौड़ा। अभी वो सामने देखत हे गाड़ी वाड़ी ला। तो संगवारी हो, बात कुछ ऐसे हे, हमर अमलेश भैया ला तो आप मन जानते हो, जैसे मैं जानत हूँ, है ना भैया? हाँ। यहू मन जानत होही, मतलब मोला लगथे भाई उसने। वो मन मोला बनाए भैया, वो मन का कुछ ना, वो मन जानथे भैया, आप मन ला बनाए हे, वो आप मन ला बनाए हे, एकर मतलब भैया आप मन के जो मूवी चलत हे ना, ले शुरू होगे मया के कहानी। हाँ। भैया 50 दिन पूरा हो गया, आप मन ला बहुत बहुत बधाई हो सर, इतना खुशी, 50 दिन कंप्लीट हो गए। ले शुरू हो जाई मया के कहानी, एक घांव ता मोर कोती चला देख लेते रानी, देख ले। संगवारी हो, तो अभी हमन जावत हन। भैया, कहाँ जात हन हमन? तो संगवारी हो, चलो कंटिन्यू करथन। का है, थोड़े से फोन वोन आ गे रिहिसे, तो थोड़े से बिजी हो गे रिहिसे, ओती का आवाज ज्यादा आत रिहिसे, हमर मन के कम आवत रिहिसे। तो संगवारी हो, अभी हमन अमलेश भैया साथ में हवे, मोर साथ में हवे, हमेशा रथे, कभू कभू नहीं रहत। तो संगवारी हो, हमर अमलेश भैया बताही कि आज हमन ह कहाँ जावत हन। सर, बताइए सर। संगवारी हो, अभी हमन राजनांदगांव जावत हन और वहाँ फिल्म का प्रमोशन चलत हे हमर। जितना मयारू हावे, जते हन पिक्चर देखत हे, तेकर मन से मिल के आबो। कौन मया देत हे इतना पिक्चर ला, तेला देखे के जात हन। इतना मया, इतना मया, 50 दिन पूरा हो गया। 50 दिन कंप्लीट हो गए, तो आप सबको झन ला बहुत, बहुत, बहुत ज्यादा धन्यवाद। कभी मैं कभी सोचे नहीं रहे कि अगर मैं पिक्चर रही तो 50 दिन तक आप मन देखो, मया दुलार दो। अब आप मन के जितना मर्जी, आप जितना दिन देख सकते हो, लेकिन अब अवइया पिक्चर हावे मोर दू तीन ठो, तो वहू ला मया दुलार दो, आशा करता हूँ आप सबको पसंद। बिना बोले दी सर, बिना बोले, है नहीं सर? बोलना पड़ता है दोस्त। बोलना पड़ता है दोस्त। जब तक माँ ला भात नहीं मांगो तब तक नहीं दे बेटा। ओ, बेटा भात दो का, ऐसे किसी नहीं कहा। लेकिन माँ मन ओकर ले पहले बोल देते हैं, "चल भात खा रे टुरा।" तो मन कहा थे, "नवा पिक्चर ला के।" जान गोलू भात खा ले रे, ऐसे कहते हैं नहीं। हाँ, ये, उससे वाला। "नहीं खाता है, भूख नहीं है," ऐसे कहता है। ओकर बाद थेपराते हो फिर खवा। और जान भड़वा, ऐसे कहता है। तो संगवारी हो, अभी जैसे कि बताइस अमलेश भैया कि हमन जावत हन राजनांदगांव मूवी के प्रमोशन मा, मयारू भाई मन से मिले बर वहाँ जाबो। अपन अगर वीडियो में कंटिन्यू बने रहू तो वहाँ के मयारू भैया मन ला देख सकत हो, है ना सर? भाई बहनी सब है। भाई बहनी सब झन ला कहत हों गा। तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहो, आप मन लास्ट तक बिल्कुल बने रहो। यो रुद्रा व्लॉग। जोहार संगवारी हो, तो अभी हमर मन के सपोर्टर भैया मन आ गए हे, तो दू झन देख सकते हो आप मन। गड़ गे, गड़ गे बमरी के कांटा गोरी पाँव मा, गड़ गे बमरी के कांटा गोरी पाँव मा। थोकन बैठ के सुरता ले आमा छाँव मा। यह, यह, यह। ले आमा छाँव मा। अब गाई देख, एक नंबर। वही दे रे, वही दे रे, वही दे। यो रुद्रा व्लॉग। हे संगवारी हो, नमस्कार। तो अभी हमन चश्मा ले बर रुके हन, अभी मैं ले रहा हूँ चश्मा, अमलेश भी अभी चश्मा लेवत हे अपन बर, दिखा सकत हूँ आप मन ला। संगवारी हो, तो फाइनली चश्मा लेट रहे ना, हमन ह निकलबो सीधा राजनांदगांव बर, कार में बैठथों मैं ह। चलो संगवारी हो, अब वीडियो में बने रहो संगवारी हो। अब का हीरो हीरो बनना पड़थे यार, अमलेश नागेश सन जाथों तो जरूरी है हीरो बनना। तो चलिए सर, दद्दू भाई गाड़ी स्टार्ट कीजिए और हम बैठ गए हैं और हमारे भैया लोग भी बैठ चुके हैं, देख सकते हो आप लोग। मैं हिंदी में काबर बोलत हूँ, छत्तीसगढ़ी में बनाता हूँ यार मैं तो। अमलेश नागेश भी चश्मा ले लिया है, देख सकते हो आप लोग। क्या सर, 50 दिन पूरा होए के खुशी में मोला ये ला गिफ्ट करे हे मोला। खुशी पैसा देबे ओकर। ठीक लगा सर? और चश्मा तो भैया हीरो टाइप लगत हे। तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहो, चलथन फिर राजनांदगांव की ओर। हाँ। चश्मा चिपरा जात रहते। यार रुद्र व्लॉग के साथ अभी हमर फाइटर मैन मन हेबे, देख सकते हो आप मन, ये हरे हमर भैया। भैया आप मन के नाम सर? जय जोहार संगवारी हो, मोर नाम है शांतनु दिवाकर, मैं सिवरी नारायण के रहोइया हूँ। हमर साथ एक झन अउ कका हेबे, देख सकते हो आप मन ह। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है कृष्णा कुमार भास्कर, सिवरी नारायण के रहोइया हूँ। हमर अमलेश भैया के सपोर्टर बर आए हमर भैया, दोनों भैया मन ह। देख तो कैसे गुंडा बरोबर दिखत हेबे। फुल ताबड़तोड़। भीड़ भाड़ में रथन ना, अमलेश भैया रथे ना, त एकर एमन ला देखथे त आबे नहीं करे पब्लिक मन। गुंडागर्दी वाला मन हेबे भैया, नहीं जावन, मारपीट दी। असली हीरो हरे मन ह, ज्यादा भीड़ भाड़ में बचाथे हमन ला। हाँ। और बहुत अच्छा पर्सनालिटी है और सर मन फाइटर हरे और फिल्म लाइन से जुड़े हुए और एक कलाकार के ओकर अंदर के बात ला समझथे, तो फिर बहुत अच्छा लगी सर मन से मुलाकात करके। अउ कका, अमलेश भैया सर रही के कैसे लगत हे तुमन ला? अरे, बहुत अच्छा लगत हे भाई। मजा आवत हे नहीं? तो मुलाकात होइस हे अमलेश भाई से। अच्छा। और भगवान करे हमेशा मुलाकात होते रहे। होही गा, होही, कैसे नहीं होही? कभी कभी मुक्का लात भी हो जाही। कोई बात नहीं, चली। सब चली, फाइटर मैन है हम लोग। अउ आप मन ला सर कैसे लगत हे? अमलेश भाई के साथ तो मोला, ओकर साथ में जब हो ना, तो मोला तो अपन आप में गर्व महसूस होथे, काबर कि ओकर साथ में मोला रहे के मौका मिलिस हे। पहले तो मैं अमलेश भाई ला बहुत बहुत धन्यवाद करता हूँ कि हमन ला आप संग में लेके चलत हे। नहीं, बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन के मैं आभारी हूँ, हमर बर आहो आप मन तेकर बर। यार रुद्र व्लॉग। सुन ना, ये मैया, पूरा खो दिया। तो संगवारी, चलो म्यूजिक के मजा लेते हुए हमन चलथन राजनांदगांव की ओर। हमर फाइटर मैन मन से पूछेन कि कैसे लगिस हे, हमन अपन अपन जो सवाल के जवाब देते। तो चलो फिर यो रुद्र व्लॉग के साथ बने रहिए और राजनांदगांव में मिलते हैं। तो रहता है यो रुद्र व्लॉग्स। लिख दिया जो किस्मत ने, ना कोई शिकायत है, ना संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। तो अभी हमन पहुंच गए हैं राजनांदगांव के कृष्णा टॉकीज में। और अभी मूवी लग चुके हैं अंदर में, दिखात हूँ आप मन ला। अमलेश भैया मन भी आ चुके हैं बे। मूवी चलत हे, देख सकते हो आप मन ह। अंदर जावत हे हमर भैया मन ह, देख सकते हो। हमू मन जाबो अंदर रहन, चलो। हीरो हीरोइन हमर देखे बर आए हे। चल समोसा खाबे, दिमाग ठीक हो जाही। मोला नहीं खाना है समोसा वमोसा। अरे साले, एक झन टूरी के चक्कर में पूरा देवदास बन गया। एक झन जाही त बेटा, अउ कई झन आ जाही। जेकर ऊपर होथे, वही जानथे बेटा। तोर बर ये मजाक के बात होही, मोर बर ये जिंदगी के बात है। अच्छा, एक बात बता। का बात? मान ले वो टूरी तोला दोबारा मिली, त ओला दीदी कहिबे के नहीं? दूर संग ए पर्ची ल धर अउ कुर्सी टेबल ला निकाल, कल देवांगन समाज के बैठका है। केहेंव ना का जरूरी काम है कहिके, अउ कल स्कूल घलो खुलत हे, कॉपी पेन लेना है। काय कॉपी लेबे बे? 2 साल हो गए 11वीं फेल होवत हस, अब तोर पढ़ाई लिखाई बंद, दुकान ला संभाल। मोला 1 साल अउ पढ़न दे, अगर मैं फेल हो जाहूँ ना, तो जैसने कहिबे वैसने करहूँ, मैं जात हूँ। काबर तरसाथस। संगवारी, तो बात ऐसे हे कि अभी हमन गे रहे राजनांदगांव के कृष्णा टॉकीज में, वहाँ 50वां दिन के सेलिब्रेट करे हन, केक वेक काटे हैं हमर अमलेश नागेश वाला, जैसे कि आप मन फुटेज में देखे हो। ओकर बाद हमन वहाँ से निकल गए हवन, अउ रास्ता में आज अगर खाना वाना खाबो, काबर भूख एकदम लागत हे जमा के, तो बासी खाओ सर। हाँ, बासी खाबो, बिल्कुल। सर मन ह तो सुबह के खाए नहीं, तो ये मन ज्यादा भूखा गे, मन चुप्पे चाप मोला बोलत रहिसे कि भाई कुछ तो खिला दे यार, कुछ तो खिला दे यार, ऐसे कह के। तो अभी मैं खिलाहूँ सर, आप मन ला फुल खाना वाना खिलात हूँ आप मन ला, ठीक है सर? ठीक है। फुल दबा के खाओ। तो संगवारी हो, अभी आप मन वीडियो में बने रहो। अभी हमन कहीं रुक के खाना वाना खाबो सब झन, भूख भूख एकदम लगत है, सुबह के खाए नहीं है। तो आप मन वीडियो में बने रहो, चलो। तो जय जोहार संगवारी हो, आज हमन हवन अभी आर टाकीज में। आज हमर टीम ले शुरू होके मया के कहानी के 50 दिन कंप्लीट होए हे। तो आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद हवे, और हमर पूरा टीम ला और पूरा छत्तीसगढ़ ला बहुत बहुत धन्यवाद। जी, आज हमारा 50 डेज कंप्लीट हो चुका है, तो thank you so much दर्शक मन, आप सबका इतना प्यार, मया दुलार हमारे पूरे टीम के लिए, thank you so much, दिल से आभार आपका। दार भात चुर गे, ले शुरू होगे मया के कहानी के 50 दिन पूर गे। हे संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। तो अभी मैं हवं सीजी नरेश भैया के साथ में, अउ हमन अभी हवन कहाँ भी? जिहाँ पे दबा बल्लू गाना ह रिकॉर्ड होइस, हाँ। जिहाँ नींबू चाट ले गाना ह बनिस, बनिस। और उहाँ ले स्टार एक किशन सेन, एक आर मास्टर के पहचान बढ़िस। बिल्कुल। ऐसे कहिथे लोगन मन ह, अउ हमू मन ओखर बारे में अइसने जानथन। तो वो स्टूडियो जेकर नाम है राजश्री। राजश्री म्यूजिक। और जेन ला आप मन ह ऐसे नहीं, पहले ऐसे फाड़थो, ओकर बाद ऐसे ऐसे करथो, फिर खाथो। खाथो। उही स्टूडियो म हन अभी हमन। दोस्तों, मैं ब्लॉगर, एक बार ते बोल यार। हमर रुद्रा भाई बोलही, बहुत अच्छा लगथे, ये मन अभी वीडियो बना रहिसे। दोस्तों, मैं ब्लॉगर। दोस्तों, बहुत दिनों से आपकी बहुत कुरियर आ रही थी। आ रही थी, हाँ, आ रही वीडियो में ही। हाँ, हाँ। यूट्यूब जानते हो, यूट्यूब? यूट्यूब? हाँ? नहीं जाना मैं। वही में ही सारा वीडियो। हाँ। तो? ठीक है ना, जान दे। हाँ, लाइक, कमेंट, शेयर। तो संगवारी हो, अभी हमन ह वहाँ से पार्टी वार्टी मना के आहन, 50 दिन पूरा हो गया अमलेश भैया के पिक्चर ह, ओकर केक वेक काट के आहन वहाँ से, कहाँ से भैया? प्रभात टाकीज। प्रभात टाकीज से। ओकर बाद यहाँ शूटिंग वूटिंग चलत हे, तो फिर एकर बाद सीधा घर जाबो। हालत खराब हो गई एकदम। यही कर एंड नहीं करो, मैं घर जाके पहले वीडियो एडिटिंग वगैरह करूँ, ओकर बाद में हाँ मोर व्लॉग ला एंड करूँ। अलवा जलवा बनाए हूँ, लाइक कमेंट शेयर करत रहो। हाँ। यो रुद्र व्लॉग संगवारी हो, बस अतकी दूर तक रही मोर व्लॉग, अतना दूर ले देखे ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। इसने मया दुलार मोर ऊपर हमेशा बनाए रहू। फिर मिलता नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो रुद्र व्लॉग्स।